डीके मिथिला एक्सप्रेस फिल्म का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। वैष्णवी रिकॉर्डिंग स्टूडियो खतवारा। डीजे गुड्डू राज मिक्स बाय रोशन पांडे। छौडी के बाप के कहल चाहलिए कम लेट भए गेलै। छौडी के बाप के कहल चाहलिए कम लेट भए गेलै। हमारा मालिक के शादी हमरा भैया साथे सेट भए गेलै। हमारा जान के शादी हमरा भैया साथे सेट भए गेलै। डीजे गुड्डू राज मिक्स बाय रोशन पांडे। घरबा में हमारा योई भी के छौड़िया के न कहबो तोरा भौजी के। घरबा में हमारा योई भी के छौड़िया के न कहबो तोरा भौजी के। हम अब नहीं रहले गे छौड़िया बनबे भैया के मौगी गे। फोटो जे खिंचने दियो सब डिलीट भए गेलै। फोटो जे खिंचने दियो सब डिलीट भए गेलै। हमरा मालिक के शादी हमरा भैया साथे सेट भए गेलै। हमरा जान के शादी हमरा भैया साथे सेट भए गेलै। डीजे गुड्डू राज मिक्स बाय रोशन पांडे। राइटर दिल खुश सुनेंगे छौरी बन जत तोहर सैया गे। आई हाय राइटर दिल खुश सुनेंगे छौरी बन जत तोहर सैया गे। अर्जुन अकेला किशन बिहारी छियै हमर भैया गे। संजीव बिहारी के आबै में छौरी लेट भए गेलै। संजीव बिहारी के आबै में छौरी लेट भए गेलै। हमरा जान के शादी हमरा भैया साथे सेट भए गेलै। हमरा मालिक के शादी हमरा भैया साथे सेट भए गेलै। वैष्णवी रिकॉर्डिंग स्टूडियो खतवारा।